लिखला बाबा हमरा कपार। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर। मरी जैब पीट के छाती तोड़ा दरबार में। मर जैब पीट के छाती तोड़ा दरबार में। कते दुख लिखिए दिल हो हमरा कपार में। कते दुख लिखला बाबा हमरा कपार में। मांगे छी अभी कह बाबा तोड़ा से उधार में। मांगे छी अभी कह बाबा तोड़ा से उधार में। बाबा हो कते दुख लिखला कपार में। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। दिला के अमीर छियै धन के गरीब हो। लिखलन सुख बाबा हमरा नसीब हो। हमरा नसीब हो। हे हो बाबा दिला के अमीर छिया धन के गरीब हो। लिखलन सुख बाबा हमरा नसीब हो। कते दिन भिंगतै गमछा नोर के धार में। कते दिन भिंगतै गमछा नोर के धार में। बाबा हो लिखला कते दुख आई कपार में। कते दुख लिख के भेजला हमरा कपार में। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। कते दुख लिखला बाबा हमरा कपार। मिटल जाइ छै शोक बाबा हमरा से हंता। कैला किया एहन बाबा हमरा यदिनता। हमरा यदिनता। एगो बाबा मिटल जाइ छै शोक बाबा हमरा से हंता। कैला कोन दुनिया में बाबा हमरा यदिनता। मोहिर जैता रूपदेव रामन तोड़ा दरबार में। मर जैता कोमल सरवन तोड़ा दरबार में। कते दुख लिख के भेजला हमरा कपार में। कते दुख लिख के भेजला हमरा कपार में। मां श्यामा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तौर।